जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी राधिका ब्लॉग्स म। और आज हमन आए हन सरबंगला, मोर ममा घर, का बोलथे ओकर, हम का करे आए हन? हाँ, हाँ, हमन दसकरम म आए हन, भुला गे रहेन मैं ह। अउ एदे अभी पहुँच चुके हवन सरबंगला कति। अभी पुलिया के नीचे म एदे खड़े हवन। एदे देख सकत हा पुलिया ए। अउ एती सीमा मन हावे एदे। अउ एती मन अउ मेहमान मन हावे। अउ एदे मोर भतीजा। अउ एदे हावे, अउ एहू मन ल मैं आपके एती बतात हव सीमा मन ल, एती के नजारा मन ल आप मन ल बतात। खांसी हो गे हवे संगवारी हो। एदे एमन हरे चिंकी मिंकी, दोनों बहनी ए। त ते का बोलना चाहत हस? एकर भाषा ल सुनत रहिहा संगवारी हो। तोर नाम का हे नोनी? अनुपमा। स्कूल जाथस कि नहीं? नहीं जास? तुमन के गांव कौन सा हे अउ? तारेकेला। अउ अच्छा से बोल, का करथस इहाँ? का करे आए हे तुमन इहाँ, तेला बता। एमन घा का करे हे नोनी? काय होथे एमन घा? बता, का होथे एमन घा? अनुपमा। का करे आए हस? बता ना। छी भाई, तुम नहीं त संगवारी हो, कछु नहीं बोलत हे अभी, लजात हावे। चोटी ल देख सकत हा एकर, एतिया, एतिया। एकर चोटी ल देख सकत हा, बतात हूँ आप मन ला। एदे, एदे, लिटी ए। ओकर मम्मी नल ए कहत रहिस। नल ए, एकर मम्मी ह एकर नल बनाए हे, मतलब एकर मुड़ी म। शंकर भगवान से ही पानी फेंकथे हे। अब एदे, एह मिंकी ए। लिवानिया नाम हे एकर, लिवानिया। देख सकत हा, एकरो दांत नहीं आए हे। भोभली, ए भोभली, एती देख, एती। ए भोभली। ए भोभली, एती देख। ही ही, मेरा दांत है, बोल दे। नहीं है। चल गुठिया, का बोलना चाहत हस? चल बोले म बोल, एमा देख के बोल। बोल जल्दी। देख सकत हा, एदे पुलिया के नीचे म एक ठो घर बने हे, नवा नवा अभी अभी बने हे। अहो, बासी खात हावे, ओदे डब्बा के पीछू म हे। ए पुलिया ए, देख सकत हा, एहा नीचे म एकर घर बने हे दे। त संगवारी हो, देख सकत हा, एदे, एमन सब आके बैठ गे हावे। एदे। ए ओती सरबंगला जाथे ते वाला रोड ए, अउ एती गार्डन हे, तभी गार्डन जाबो हमन। त हमन देख सकत हा, एदे गार्डन पहुंच चुके हवन। अब बिजी आत्मा ओदे हावे, गोठियात हावे। अउ एती, एदे मामी मन बैठे हावे। अउ एदे नल कहाँ जात हे? नल छुए जात हे, देख सकत हा। भागत हे संगवारी हो दे। भाग गे साला देख के। संगवारी मन, अब देखिए, ओकर ले खेले जाबो, अब हुआ था। एती देख सकत हा, एती लड़की मन ओदे वीडियो सीडियो बनात हावे। एदे। ए संगवारी हो, दोनों के दोनों जात हे ओदे। चलो जय करो, जय कर गई। त पाँव परिस हे संगवारी, दोनों हाथ में पाँव पर ना। ए, दोनों हाथ में पाँव पर फिर, अन्नू, दोनों हाथ में पाँव पर ठोकर के। त देख सकत हा, दोनों हाथ में कैसे पाँव पर। अब पोटार ला पोटार। अब कर आगू पीछू सब खातिर मारा, देख सकत हा संगवारी हो। मत मार, मत मार बोल दे भैया ला, बोल मत मार। त संगवारी हो, हमन ओदे नहा के चल दिन, देख सकत हो, ओदे नहा के जात हे। और अभी हमन एकरा हावन, हमन ला एकरा अगोरे बोले हे, त एहा शंकर भगवान के दे, देख सकत हा शिवलिंग ला। और एती बा एकरा नहाए आ रहिन हे अभी, हमन ला अगोरे बोले हे हमन के आत ले। त बाकी दर्शन वर्शन कर लेवा आप मन भी शंकर भगवान के। जय शंकर भगवान। देख सकत हा कितना बड़का शिवलिंग हे। अउ एदे हे नंदी महाराज। देख सकत हा, एती बता सामने देख सकत हा, महाकाल लिखा हे। अभी अभी नया बने हे संगवारी हो एहा। अउ एती बा एहे बनत हे ओदे, का का फोर लाइन बनत हे शायद मोर ख्याल से, नया नया बनत हावे। ये देख पूरा नदी के नजारा देख सकत हा। संगवारी हो, ओती देख सकत हा, ट्रेन जात हवे। यहाँ सरबंगला के ह नदी है, हसदेव नदी, देख सकत हव। तो संगवारी हो, अभी हमन खाना खाए जात हन, देख सकत हव एदे। इतना झिन जात हवन भवन ला। संगवारी हो, हमन पहुँच गए हन एदे भात खाए ला। एती भात साग मन एदे माढ़े हावे। एती बैठबो हमन एदे। एक नंबर आथे। अदे पा, ए लाइन में हमन बैठबो। चल बैठ। बैठ ना रे। अउ यहाँ रे हमार भोकवा मोटू। तो संगवारी हो, दे भात साग आगे हावे, देख सकत हव। हाँ, तो मोर भात काबर नहीं करे? करवा ला कहेन तो नहीं करिस, तो मैं का करूँ? तो संगवारी हो, दे चंदन पान होत हवे, देख सकत हव आप मन। तो संगवारी हो, हमन जात हवन घर अब। आज के वीडियो बनई में देखा थे लइका कैसे हो, ये देखा, पूरा कोयला खदान हो गए आज के लइका। अउ आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन। अउ वीडियो पसंद आही त लाइक सब्सक्राइब सब कर दिहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।